तनी राखा ध्यान, चोली में लेके ना घूमा सामान। तब तहार काहे जरता? भैलू जवान तनी राखा ध्यान, चोली में लेके ना घूमा सामान। न तो मोही जइहे देखी रोता पीतर। अच्छा? रोता पीतर, हाँ पीतर। के हमरा लहंगा में महके है इतर, रख ले बानी चीज पवित्र। हमरा लहंगा में महके है इतर, रख ले बानी चीज पवित्र। हमरा लहंगा में महके है इतर। आगे के साइज बा केतना मोटाइल, लागत केहू से भाईल घोटाइल। ढेर बोला मत। आगे के साइज बा केतना मोटाइल, लागत केहू से भाईल घोटाइल। त कितना आइले कितना गइले, नाही खाए काबो पवले। हमरा मस्त जो बन रसगुल्ला, असही ताकत ही रह गइले। रंगा फेंकता भाप जैसे हीटर। ओफो हीटर, हाँ हीटर। कि ना के हमरा लहंगा में महके है इतर, रख ले बहानी चीज पवित्र। हमरा लहंगा में महके है इतर, रख ले बहानी चीज पवित्र। हमरा लहंगा में महके है इतर। हमर पाली के लहंगा आवेला जापानी, काजल से कम नहीं के तोहर जवानी। उ त है ये बात। हमर पाली के लहंगा आवेला जापानी, काजल से कम नहीं के तोहर जवानी। त कतही तर से नाही बरसे, जब निकली हम घर से। बेचन देहाती पर ले पीछा, सुरेंद्र आइले शहर से। तोर जाने ला कुली हम चरितर। चरितर, हाँ चरितर। ढेर बोला